Kalian kisah যতন সারি কাহাম খুলুমকা দিনি চিনি সুতরমরা বাজার কাইসা চিনি বাজার সভা দंमानि ও বাজার সভা খাইनायनि सिगांनो চিনি কার্যকর্তা বা চিনি ওয়ার্কার ফাইছেন सिगांनो কিসা বরনি এলাকাनि হামিয়া সিত্রা বরব্র ফাইनाय চিনি চেয়ার বক্স মাইক সবাই কালাं साइमन आबो साफ खालायरो राजनीति जतनि खालायनो अधिकार दङ आर राजनीति खालायनायनि कायसानो सिग्रिनाय बा केबेंगिनाय अमाके राजनीति केबक दाबो हामजागनाय किरै चिनि चिनि अर जे बाजार सभा दंमानि चिनि 10 तारिख जे आगरतलाव कायसा जनसभा कतर जनसभा नाय आरो गोबां हाजार हाजार जयनिं नाय ও জয়ঙ্গনে কিরি জায়গায় কিসা কিসা এলাকাও বাজার সভা খাইতাম তেমনি বড় জায়গা কিরি জায়গায় বাধা রেখা যে বরক অঙ্করি থাকবাই গাঁকে বং পার্টিও দংলাক কিন্তু বরক চাজাগলিয়া বরক হামজাগলিয়া অমা হেকে যে জানি যা পার্টি খালাইনা যা অধিকার দं খালাইনানি কিন্তু অমা হেকে सिकिरिनाय सकरैनाय हाके सबायनाय कालांगैनाय अम कोन दिन राजनीति अम हाके बरं मुजु दाबुं नाया बोसगाङाव इलेक्शनफ्राव जवाब सायमानानो जे बाहाय गोबांमा असुमाव बिजा गोबांमा अम हाके गोबांमा नगाव थाङै बुइखा अगनां बोसाना पन्थ लाथिरखा नग सगैखा नग तगैखा नग तो राजनीति खालाया नग थाङै बर' गाय तगैनानि ओ जागा बरफ बुखा दुखु नांजाक आबोन बागैनो राजनीति खालायदि जों बीजेपी भारतीय जनता पार्टी खालायो जों केबनो ऊपर याक केबनो जों ताबोत हामिया हियाकु किन्तु अमा हे राजनीति दंफ्लायलाय गांके देब राज्य हरचंलायनाय आसुला